मेरा नमां गाना आदा। जरूरी ऐ। ओ बल्ले बल्ले हो गई ऐ, हो बैजा बैजा हो गई ऐ। ओ बल्ले बल्ले हो गई ऐ, हो बैजा बैजा हो गई ऐ। ओ लाई लाल सिंह तेरे कन्नै यारी, ओ मुक्की भुक्ख ते त्रेह् साढ़ी सारी। ओ बल्ले बल्ले हो गई ऐ, ओ बैजा बैजा हो गई ऐ। जय डुग्गर! चौधरी लाल सिंह जिंदाबाद! कांग्रेस पार्टी। में तुसेंगी सनाना चाह्न्नां, सुनो, थुआढ़ा जिन्ने कम्म बैलेंस न, कोई कम्म थुआढ़े निं जानदा। कुसै गी निं पता नगाली सड़क खड़ोती दी ऐ, कुसै निं पता बाग सड़क खड़ोती दी ऐ, कुसै निं पता साढ़ी बाड़ीगढ़ सड़क खड़ोती दी ऐ, कुसै निं पता साढ़ी गुन्नी खड़ोती दी ऐ, कुसै निं पता दबाटली खड़ोती दी ऐ, कुसै निं पता घनूई घराट दी जानू दन्ना खड़ोती दी ऐ, कुसै निं पता। एह् में जनाब गी सड़कां सना ना, कुसै गी निं इस गल्ल दा पता साढ़े कम्म रुके दे, कुत्थै कुत्थै रुके दे न। साढ़ियां सड़कां, नियाली दी सड़क ऐ, सारी कोर दी ऐ, धार कोर दी, जेह्ड़ी पिच्छों सारी बर्बाद होई दी ऐ। मेड़ बिल्कुल खत्म ऐ, मेड़ दे अंदर बिल्कुल कोई रस्ता निं ऐ। और ते जिन्नियां लाग्गे लाग्गे सड़कां न, कोई कुछ निं होई सकेआ। मेरे पूरे पीरियड छोड़ने दे बाद इक इंच निं। ओह् जेह्ड़ी बाबू दे म्हल्ले, बाबू जेह्ड़े म्याली आह्ले, थुआढ़ी पिच्छों सड़क शुरू कीती ही, ओह् उत्थै खड़ी, ओह् उस्सै जगह पेदी ऐ। इस करियै में गलाना चाह्न्नां, सड़कां, में डिग्री कालेज दित्ता, ते डिग्री कालेज कैं दित्ता कि कोई बच्चा साढ़ा पढ़ाई दे बगैर, डिग्री कीते बगैर कोई कुड़ी, कोई जागत नेईं र'वै। अज्ज इ'नें केह् कीता? कानून बनाया, 12वीं पास करने दे बाद उ'ऐ बंदा 13वीं दाखल होग जेह्ड़ा दोबारा 12वीं दा इं'दा इंटरव्यू देग, जेह्ड़ा बोर्ड दा दित्ते दा ओह् घट्ट ऐ। इस करियै सुनो मेरे बच्ची बच्चियो, 8 तरीक दे बाद साढ़ी सरकार बननी, कानून खत्म ऐ, खत्म। कोई एग्जाम नहीं, 12वीं पास, 12वीं पास ते 13वीं दाखल। कालेज असें बनाए, असें बनाया, असें चौधरी लाल सिंह ने बनाए। में 18 डिग्री कालेज बनाए एज ए एमपी। ओए, एह् एमपी इक स्कूल ते दस्सै, इक स्कूल दस्सै। 14-14 पोस्टां हाई सकैंडरी शीतला नगर भूड़ दियां बंद, खाली। 18 पोस्टां माशका, 17-18 पोस्टां धारमानपुर। अनिल मेरा पुत्तर ओह् दरवाजे खड़ोते इत्थै लाग्गे आ मेरे। ते गलाना चाह्न्नां, किन्नियां पोस्टां साढ़ियां सन्नड़ घाट हाई सकैंडरी पोस्टां खाली। और तुस कोई high secondary school, high school चली जाओ, मिडल स्कूल चली जाओ, प्राइमरी स्कूल चली जाओ, सारें दी पोस्टां खाली। क्यों खाली? इस करियै खाली, नेक राम बठिंडी आह्ले इस करियै खाली न, पता केह् ऐ? इस करियै खाली न कि इ'नें स्टेट तोड़ी, स्टेट तोड़ने दे कन्नै रहबरे तलीम स्कीम खत्म कीती, RET। अज्ज ओह् स्कीम खत्म ऐ, कोई बच्चा ग्रां दा ग्रां च नौकर नेईं होई सकदा। और अज्ज में चौधरी लाल सिंह आखना, डंके दी चोट पर आखना, 8 दी इलैक्शन जित्तने दे बाद में दिक्खङ केह्ड़ा प्यो दा पुत्तर साढ़े लोकें गी रोकग। नौकरी साढ़े लोक करनगे, साढ़े बच्चे करनगे, साढ़ियां धियां करनगियां। बेटी पढ़ाओ ते बेटी बचाओ। पढ़ाओ, 12वीं दाखल नहीं होन देना, बचाओ। ओह् मॉडल सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खोह्लेआ चौधरी लाल सिंह ने। उस हॉस्पिटल दे अंदर अज्ज 18 डिग्री, 18 डाक्टर दी पोस्टां खाली। में दित्ता उत्थै ब्लड बैंक बंद, अज्ज डिजिटल एक्सरे बंद, क्रिटिकल एम्बुलेंस 70 लक्ख रपेऽ दित्ती सड़ा दी। बेटी बचाओ कि'यां? इलाज है नहीं। और मेरे जमाने दे अंदर इलाज होंदा, इलाज होंदा। और मेरे लोकें दी धियें भैनें दा रोह्ब होंदा कि आखदी, "चौधरी लाल सिंह गी सनाना, तूं इलाज नहीं कीता।" सारे डरदे हे, चिट्टे कपड़े पवाए दे हे सारे। अज्ज कोई नहीं लभदा चिट्टे कपड़े आह्ला। अज्ज पता नहीं लगदा डाक्टर है भी है जां नहीं है। एह् साढ़ी हालत ऐ, एह् साढ़ी हालत कु'न बनाई? कु'न बनाई दस्सो? कु'न बनाई? कु'न बनाई? कु'न बनाई? कु'न बनाई? बनाई? ते जिसलै बीजेपी ने एह्कड़ी हालत बनाई ऐ, बूथां निं दिखदे बीजेपी आह्ले, इलैक्शन लड़ने न। हालत तुसें साढ़ी ओह् करी ओड़ी ते इलैक्शन लड़ना ऐ। ऐ माऊ बी निं जोड़दा त्रौकड़ा ते पुत्तर बर्छियां कढ़ा दा, हैं? इस करियै में जनाब सारें गी गलाना चाह्न्नां, एह् पुल दित्ता 150 करोड़ दा चौधरी लाल सिंह ने, में दित्ता में। और बसोली शानदार कीती में, और बसोली खूबसूरत फुल्लें कन्नै, सड़कें कन्नै सजाई चौधरी लाल सिंह ने, और बर्बाद कीती, बर्बाद कीती। ते जे बीजेपी ने बर्बाद कीती, ते बर्बाद कुसी करना? कुसी करना? और अगली गल्ल, कल गी माधोपुर दा रस्ता बंद होंदा ऐ, ते केह्ड़ा रस्ता ऐ? एह् रस्ता चौधरी लाल सिंह ने दित्ता रस्ता, इंटरनेशनल और हिंदुस्तान दा और सारे देश गी जोड़ने आह्ला रस्ता चौधरी लाल सिंह ने एज ए एमपी दित्ता। मैडम सोनिया गांधी और दुनिया किन्ने ज्हाज तुआरे इत्थे, में रोज ज्हाज उतरदा हा ते इक निक्का मिनिस्टर हा एमओएस होम, डिफेंस, पलेम राजू, उसी में कदी झैंखर लेई जाना, ये झैंखर है। अच्छा, प्हाड़ी चाढ़नी सी। अच्छा, ज्हाज परा तुआरना, फिर में कि खलो है। एह् खलो जंदे हे, पंतेड़ जंदे हे खंभे परा, खंभा, इक टुट्टे दा खंभा पाए दा, जां खिड़कियें पर चलदे हे छड़ोले। चौधरी लाल सिंह दस्सो, कोई छड़ोला रेह्दा कुतै? सारे छड़ोले पर सड़कां बनाइयां। अगर अज्ज सड़कां टुट्टी दियां न, अगर अग्गें कनैक्ट नेईं होई सकियां, ते एह् सारा कसूर कु'दा? हां। अगर डिग्री कालेज बनी दित्ता ते चौधरी लाल सिंह ने, कांग्रेस ने, मेरी पार्टी ने असें दित्ता, में 18 डिग्री कालेज लेआंदे। अज्ज बनी दा सारा वोट दा अधिकार तां गै कुड़ी ऐ। गिरधारी लाल डोगरा दे नांऽ पर डिग्री कालेज हीरानगर चौधरी लाल सिंह ने एज एमपी लेआंदा, में लेआंदा, ओह्दा सारा वोटें दा अधिकारी अज्ज राकेश चौधरी ऐ उत्थै। इस करियै में सारें गी गलाना चाह्न्ना, हमेशा गल्ल याद रक्खेओ मेरी, किन्ने कम्म थुआढ़े में कीते दे न। इक ब्लाक हा बसोली च, कैह्दा? बीडीओ ब्लाक इक, 14 पंचैतां। अज्ज चार ब्लाक न बब्बी, चार। ओह् तेरी स्पीच करेक्ट करा। चार ब्लाक न ते 39 पंचैतां न। और जम्मू कश्मीर च कोई ऐसी कॉन्स्टिट्यूंसी नहीं जित्थै चार ब्लाक न। जम्मू कश्मीर दी कोई ऐसी कॉन्स्टिट्यूंसी नहीं जित्थै दो डिग्री कालेज न, मानपुर ते बसोली। ते चौधरी लाल सिंह ऐ जिन्न दित्ते दा। 14 ब्लाक दा मतलब छे पंचैतें पर ब्लाक, धार मानपुर, 22-22 पंचैतां, पुच्छो राकेश होरें गी, 18, 20-20 पंचैतें पर ब्लाक न थल्ले, 20-20 पंचैतें पर तसील बनाई। कुत्थै? मानपुर। में ब्लाक बनाया, में कालेज दित्ता में। और एह् जेह्ड़ी पार्टी बीजेपी, इ'नें उत्थै इक सब डिवीजन हा, कैह्दा? पीडब्ल्यूडी दा। ओह् कुत्थै पजाया? मानपुर चुक्कियै कुत्थै लेता? मांडली। मानपुर दा सब डिवीजन दफ्तर खत्म। में दित्ता, बेड़ा गर्क कु'न कीता? सब डिवीजन। सुनो बीजेपी आह्लेओ, पुत्तरो, चौधरी लाल सिंह जिसलै पावर च आ गेआ, एह् सब डिवीजन वापस आएगा, मानपुर खु'ल्लेगा। उं'दा बक्खरा, साढ़ा बक्खरा। में एह् जेह्ड़ा अज्ज डीसी बैठे इत्थै, एडिशनल डीसी, एह् पोस्ट कु'न दित्ती? कु'न दित्ती? आए नखरे सुनै दे चौधरी लाल सिंह, दित्ती कु'न? चौधरी लाल सिंह ने। इस करियै डिवीजनल फारेस्ट अफसर, डीएफओ दफ्तर कु'न दित्ता? बलौर जंदे हे तुसी, डीएफओ बनाया, शंतीरियां दित्तियां, बसोली दित्तियां, धार मानपुर दित्तियां, शीतला नगर दित्तियां, शंतीरियां। अज्ज कुत्थै न शंतीरियां? एह् कु'न खत्म कीतियां? बीजेपी ने। कु'न खत्म कीतियां? बीजेपी ने। कराया 108 रपेऽ ते कुंडी फ्री। मेरे जमाने च कराया बिजली दा 108 ते कुंडी फ्री लाई लैओ तुसी। कोई कुसै नहीं पुछदा हा। कु'दा राज हा? चौधरी लाल सिंह दा। एह् पुत्तर गरीबें दी कुंडियां। जुर्माना 500 रपेऽ, पैसा कराया 500 रपेऽ कोला लेइयै ते केई हजारां तगर पजाया। कु'न? बीजेपी ने। 108 दित्ता कु'न ऐ? लाल सिंह ने। मुफ्त कुंडी लाई कु'न ऐ? पुरानी करो, जीतने बाद कुंडी फिर लग्गेग, कराया फिर कटेग, कराया माफी। साढ़ी पार्टी दा मैनिफेस्टो सुनो। जेह्ड़ी पार्टी कोल पैन च स्याही, कन्नै निब, कन्नै पावर, ओह् आखदे असीं मैनिफेस्टो बनाना, असीं सरकार बनगे, एह् देगे, एह् देगे। अज्ज थुआढ़े बब्बे दी कु'दी सरकार, में पुच्छांगा, थुआढ़ी होग, दिंदे की नहीं? दिंदे की नहीं? और सरकार, में गलाई सकना कि में सरकार बनागा, एह् देगा, एह् देगा। जिंदे कोल सरकार ऐ, पैन ऐ, स्याही ऐ, ओह् आखा दे सानूं सरकार बनाई देओ, तुसें अस स्टेट देगे। तोड़ी की? यूटी स्टेट तोड़ी की, में पुच्छना चाहना। इस करियै जनाब, सारें गी गलाना चाहना, इतनी तबाही कीती ऐ इस पार्टी ने। साढ़ी भैनें गी आखदे, अपना विधवा गी सर्टिफिकेट बनाई लेओ अदालत चा, तुस विधवा है बी है जां नेईं है। फिर एह् कोई थुआढ़ा, साढ़ियां जनानियां निं गलांदियां कि अस विधवा ऐं। विधवा होन दियां गलांगनियां, थुआढ़े रवाज होना, इं'दे रवाज साढ़े निं ऐ। इस करियै I am sorry, कोई औरत, कोई बजुर्ग, कोई मां बुड्ढी 8 तरीक दे बाद अदालत च लखान निं जाग कि में बुड्ढी आं जां बुड्ढा ऐ। में जितांगा, में देगा, में लिखांगा चौधरी लाल सिंह, जि'यां में लिखदा होंदा हा, do this, करो। अंग्रेजी होंदी ही, do this, करो, नेईं ते मरो। सिद्धी गल्ल ऐ, अपना फंडा क्लियर। मिगी कुसै कोला कुछ नहीं चाहिदा, मिगी चाहिदा मेरे लोकें गी इंसाफ मिलना चाहिदा, मेरे लोकें दी अच्छी जिंदगी होनी चाहिदी, प्रॉस्पेरस लाइफ होनी चाहिदी। में चाहना मैं हर मेरी भैन, हर मेरी मां, हर मेरी बच्ची, हर मेरा बजुर्ग, हर मेरा भ्रा, ओह् अच्छी जिंदगी जिए, अच्छी बधिया जिंदगी जिए।